देवान दिल्यार बी पुजाऱ्यान दिलना असे ज्ञात आशिल्ल्यासारखे कारवारच्या सरकारी कामाची काणी झाला। कारवारच्या सरकारी हॉस्पिटलाचे बिल्डिंग बांधूक 150 करोड रुपये मंजूर झाल्यार बी अजूनही काम सुरू झालना। कारवारचे सरकारी हॉस्पिटल बिल्डिंग निर्माण करूक 150 करोड रुपये मंजूर झाले आणि मंजूर जावन 1 वर्ष जावन गेले, पण अजूनही बिल्डिंग बांधचे काम सुरू झालना। काम सुरू जायन जाऊक स्थानिक राजकारण्याकडे बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट घेयले कंपनी कडेन पर्सेंटेज मागते आसा असो आरोप आयकू येते आसा। बार तालुक आशिल्ल्या उत्तर कन्नड जिल्ह्यात खासगी हॉस्पिटलां कमी आशिल्ल्या सरकारी हॉस्पिटलांत लोकांक संजीवनी। जिल्हा केंद्र कारवारात गेल्या 5 वर्सां फाटीं मेडिकल कॉलेज निर्माण जाले, जाल्यार खंयचेय बी मेडिकल कॉलेज निर्माण जावंक जाय जाल्यार 750 बेड उरूकूच जाय आनी ही वेवस्था उरून जाल्यार मेडिकल कॉलेज करूं जायना अशें आसा। तशें म्हणून घेवन 2019 सालांत राज्यात मिस्टर सरकार आसतना 150 करोड रुपये मंजूर केले। 2020 सालांत BS येडियुरप्पा मुख्यमंत्री जाल्या नंतर 150 करोड रुपये रिलीज बी जाले आणि बेंगळूरच्या BSR कंपनी कॉन्ट्रॅक्ट बी दिवन जाल्ले, जाल्यार कॉन्ट्रॅक्ट दिवन वर्ष जाल्यार बी अजूनही बांधकाम सुरू झालना। ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಯಾವುದೇ ಇಲ್ಲ। ಈ ಜನರು ಏನಾದರೂ ಒಂದು ಸಂಕಷ್ಟ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದರೆ ಅಪಘಾತಗಳಾದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹತ್ತಿರದ ಒಂದು ಮಡ್ಗಾಂವ್ ಅಥವಾ ಮಂಗಳೂರು ಕಡೆ ಪ್ರಯಾಣ ಬೆಳೆಸಬೇಕಾಗ್ತದೆ। ದಾರಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಜನ ಜೀವವನ್ನು ಕಳ್ಕೊಂಡಂಥ ಸಂದರ್ಭ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ। 2019ನೇ ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಗೆ 150 ಕೋಟಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಗಿದೆ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಬಿಲ್ಡಿಂಗು ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ। ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಒಂದು ಅಡಿಗಲ್ ಸಮಾರಂಭನೂ ಕೂಡ ಆಗಲಿಲ್ಲ। ಇದು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಈ ಥರ ಹಿಂಗೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಯಾವ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಈ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತಲೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ। ಸರ್ಕಾರ 150 ಕೋಟಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ಇನ್ನೂ 3 ವರ್ಷ ಆಗ್ತಾ ಬಂತು, ಇನ್ನೂವರೆಗೂ ಈ ಕಾಲೇಜನ್ನು ಯಾಕೆ, ನಮ್ಮ ಒಂದು ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜನ್ನು, ನಮ್ಮ ಈ ಆಸ್ಪತ್ರೆಯನ್ನು ಯಾಕೆ ಇವರು ಕಟ್ತಾ ಇಲ್ಲ, ಒಂದು ಅಡಿಗಲ್ ಸಮಾರಂಭನೂ ಯಾಕೆ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಆಗಿದೆ। हे बिल्डिंग बांधचे कॉन्ट्रॅक्ट घेईल कंपनीन तेन्ना जागो सफाई बी करून घेयले, पण नंतर काम सुरू केलें ना, कारण स्थानिक राजकारण्याकडे ह्या कंपनी कडेन पर्सेंटेज मागते आसात असो गंभीर आरोप ऐकू येते आसा। ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲಾ ಕ್ಷೇತ್ರ ಏನಿದೆ, ಎಲ್ಲೋ ಇಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ನಮ್ಮ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ಗಳಿಂದ ಮತ್ತು ಅಧಿಕಾರಿ ವರ್ಗದ ಸ್ನೇಹಿತರುಗಳಿಂದ ನನಗೆ ದೂರ ಬರ್ತಾ ಇತ್ತು। ಈ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಸ್ಥಳೀಯ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು, ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಕಮಿಷನ್ ಆಗಲಿ, ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ಇವರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು, ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು, ನಾನು ದುಡಿದಂಥ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು, ಬೇರೆ ಪಕ್ಷದ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ಗೆ ಕೊಡಬಾರ್ದು, ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಈ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ದಲ್ಲೂ ಸಹ ಜನರಿಗೆ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಸರ್ಕಾರದ ಯೋಜನೆಗಳಿಗೂ ಸಹ ಇವತ್ತು ರಾಜಕಾರಣ ಬಂದಿದೆ ಅಂತ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ನೋವಿತ್ತು। ನಮ್ಮ ಸೆಂಟ್ರಲ್ ಮೆಡಿಕಲ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅವರ ಒಂದು ಇದ್ರ ಪ್ರಕಾರ, ಕಾನೂನು ಪ್ರಕಾರ 700 ಬೆಡ್ಡೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇದ್ದರೆ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅದು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ತಕ್ಷಣವಾಗಿ 450 ಕೋಟಿಯ ಒಂದು ಹಾಸಿಗೆಗಾಗಿ ನಾವು ಎಸ್ಟಿಮೇಷನ್ ಮಾಡಿದ್ವಿ, ತಯಾರು ಮಾಡಿ ಹಾಗೆ ತಂದು ಅದನ್ನು ಅನುಮೋದನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ। ಅನುಮೋದನೆ ಆಗಿ ಅದಕ್ಕೆ ಬಜೆಟ್ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಯಿತು। ಬಜೆಟ್ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಗಿ ಈಗಾಗಲೇ 1 ವರ್ಷ ಆಗೋಗಿದೆ। ಈವರೆಗೂ ಅಲ್ಲಿ ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆನೂ ಆಗಿಲ್ಲ, ಕೆಲಸನೂ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿಲ್ಲ। ವರ್ಕ್ ಆರ್ಡರ್ ಈಗ ಒಂದು ಕಂಪನಿಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಕಡಿಮೆ ಅಂದ್ರೆ 8 ತಿಂಗಳು ಆಗೋಗಿದೆ। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुर्डेश्वर शिवमूर्तीक केल्लो विद्युत अलंकाराक आंतरराष्ट्रीय स्तरार पुरस्कार मेळ्ळो। अमेरिकाचे ग्लोबल फिलिप्स आयोजित केल्ले सर्टिफाईड सिस्टम इंटिग्रेटर सुमित हांगा हो पुरस्कार घोषित केला। ह्या स्पर्धेत जगाचे 24 प्रोजेक्टाक मेळ घेवन 6871 मत मेळिले। तेतूंत मुर्डेश्वर विद्युत अलंकाराक 2500 मत मेळ्ळे। तेजेर मुर्डेश्वर विद्युत अलंकार केल्ले बेंगळूरचे संचना गुरु डिस्ट्रीब्युटर्स हेका ह्या वर्साचे पुरस्कार घोषित केला। अरबी समुद्र किनाऱ्याचेर स्थापन केल्ले मुर्डेश्वराची शिवमूर्ती 123 फूट म्हणल्यार 37 मीटर व्हड आसा आणि ही शिवमूर्ती जगात दुसरेची अति व्हड शिवमूर्तीत एक जावन आसा। हांचे वास्तुशिल्प, धार्मिक महत्व, इतिहास आशिल्ल्यान हांगा दर वर्स लाखांशी लोक भेट दितात। मुर्डेश्वर शिवमूर्तीक हो पुरस्कार मेळिल्लो आमकां बी एक अभिमानाचो विशय जावन आसा। Yes, can't forget the power of two. Now, this is a personal favourite of mine. We gathered 25 amazing projects. 6,871 people voted for this competition. And now it's time to reveal the winner. Let's see which project is the most popular. Harsh. So this one got close to 2,500 votes out of those 6,871 that you mentioned. And this is for a project of lighting up the second largest statue of Shiva, which is a Hindu deity,
It's a world's second tallest statue of this deity. It's in India, in a state of India called Karnataka. It always attracted millions of tourists every year, and now it's going to attract even more, we hope so, with the kind of lighting that this partner of ours has done there. It's done by our certified system integrator partner, Sanchana Guru. So congratulations to you for such a fabulous project. Truly inspiring. Great, thank you. कोरोना संकटा काळात गरज असलेले कोविड वॅक्सीन अलग अलग कंपनीच्या सहकार्यान कारवारचे गिरिजाबाई सईद मेमोरियल ट्रस्ट वतीन 21,000 वॅक्सीन फुकट दिवक मुखार. कारवारच्या गरीब लोकांक मदत जाऊ जाय म्हणून घेवन थोड्या दानी लोकांच्या सहकारात टोटल 21,000 कोविड वॅक्सीन फुकट दिवचे ठरयला. आता 3,000 वॅक्सीन कारवारच्या सेट्टी आय क्लिनिकात दवरूक निर्णय घेयला. जून 20 तारखेच्यान वॅक्सीन दिवूक सुरवात करतले असे ट्रस्टाचे अध्यक्ष सतीश सेन यांनी सांगले. ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಈ ಕೋವಿಡ್-19 ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಫಸ್ಟ್ ಪ್ಲೇಸ್ನಲ್ಲಿ ಬಂದು ಆವಾಗ ನಾವು ಜನರಿಗೆ ಒಂದು ಆತಂಕದ ಒಂದು ಸೃಷ್ಟಿಯಾಗಿತ್ತು. 18 ವರ್ಷದ ಮೇಲೆ ಯುವಕರಿಗೆ ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ ಸಿಗದೇ ಇದರಿಂದ ನಾವು ಕೆಲವು ದಾನಿಗಳಿಗೆ ಇದರ ಬಗ್ಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಆ ದಾನಿಗಳ ಮನಸ್ಸಿಗೆ ಹೇಳಿದ್ವಿ, ಹೀಗೆ ನಮಗೆ ಒಂದು 21,000ದಿಂದ ಒಂದು 30,000 ತನಕ ಪ್ಲ್ಯಾನನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ತಾವು CSR ಫಂಡಿಂದ ಏನಾದರೂ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಸೆಂಟರ್ ಫಾರ್ಮಾ ಅಂತ ಒಂದು ಕಂಪನಿ ನನಗೆ ಫಸ್ಟ್ ಆಗಿ ಅವರು ಬ್ಲೆಸ್ಸಿಂಗ್ ಕೊಟ್ಟು 3,000 ಲಸಿಕೆಯನ್ನು ಉಚಿತವಾಗಿ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ, ಅದು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ರೇಟ್ ಸಹ ಅಂದರೆ ಹಾಸ್ಪಿಟಲಿನ ಏನು ಹಣವನ್ನು ತುಂಬಬೇಕೋ ಅದನ್ನು ಸಹ ಸೇವಾ ಶುಲ್ಕವನ್ನು ನಾವು ತಾವೇ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಒಪ್ಕೊಂಡ್ರು. ಮತ್ತು ಹಲವಾರು ದಾನಿಗಳು ಇವತ್ತು ನನ್ನಲ್ಲಿ ಮತ್ತು 18ರಿಂದ 20,000 ಕೊಡಲಿಕ್ಕೂ ರೆಡಿ ಇದ್ದಾರೆ. ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಇದರ ಮಧ್ಯದಲ್ಲೇ ಉಚಿತವಾಗಿ ಏನು ಲಸಿಕೆ ಕೊಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದೆ. ಅದು ಒಂದಾನೊಮ್ಮೆ ಸರಾಗವಾಗಿ ನಡೆಯದಿದ್ದರೆ ಆ CSR ಫಂಡನ್ನು ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ವಾಪಸ್ ತರ್ತೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಾನು ಕೈಗಾ, ಅಣುಸ್ಥಾವರ ಮತ್ತು ಸೀಬರ್ಡ್ ಮತ್ತು ಗ್ರಾಸಿಮ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ, ಈ 3 ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ಗಳು ನಮ್ಮ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಏನು ಇದ್ದಾವೆ ಅವರಿಗೂ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಅವರ CSR ಫಂಡ್ನಲ್ಲಿ ಒಂದು 25,000 ಒಂದು ಕೈಗಾ ಒಂದು 15 ಕಿಲೋಮೀಟರ್ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಸೀಬರ್ಡಿನ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಒಂದು 10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಕೊಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ರಿಕ್ವೆಸ್ಟನ್ನು. रस्त्या कामाच्या नावाचेर मंजूर झाली खडी चोरून बाहेर विकून सरकाराली फसवणूक केल्या दिलीप बिल्डकॉन कंपनीचेर गुन्हो दाखल जाऊ जाय अशी मागणी जाते असा. रस्त्याच्या कामासाठी म्हण खनिज खात्यामार्फत परवानगी घेऊन हाडील खडी संबंधित खात्याची परवानगी घेन असताना बाहेर विकून सरकाराली फसवणूक केल्या दिलीप बिल्डकॉन ह्या कंपनीचेर गुन्हो दाखल करू जाय अशी लोक मागणी करते असतात. दिलीप बिल्डकॉन ह्या कंपनीन हायवे रस्त्याचे काम घेयले आणि ह्या कामाच्या नावाचेर रामनगरातल्या सहकारी फातराखाणींतल्यान ब्लास्टिंग कन लाखो टन खडी काडिली. जाल्यार ही खडी रस्त्याच्या कामासाठी वापरनासतना तेमी ती खडी भायर विकली असे लोक आरोप करते असतात आणि त्या कंपनीचेर कायदेशीर कारवाई करू जाय अशी मागणी करते असतात. तेमी ही खडी भायर विकनासतना रस्त्याच्या कामासाठी वापरिली उरल्यार रस्त्याची ही दुर्दशा जावन लोकांक त्रास जायनाशिल्लो अशें लोकांले म्हणणे आसा. बेचने के बारे में कुछ नहीं, हमारा बेचने के बारे में नहीं, पर मेरे को क्या आप चाहे तो एटलीस्ट उधर थोड़ा 4 खड्डा तो भरने का था. आप जो अपना बोल रहे हैं मेरा तो सुनिए. हाँ बराबर बोलिए. मेरा सुनना, मैं क्या बोल रहा हूँ, आज तक आप हमेशा हमारा जो PM साहब रहे, कोई भी रहे, नहीं आपका भी मटेरियल था, इससे 4 दिन पहले पूरा भरा हुआ था मटेरियल, अभी वो सभी आप इधर का बेच दिए, इसलिए आज आना पड़ा हमको. मैं कैसे बेच दिया? आपने भेजा नहीं, आपने भेजा नहीं, कंपनी ने भेजा. मैं आपको पर्सनली नहीं पूछ रहा हूँ, मैं कंपनी से बात कर रहा हूँ. आप अभी इंचार्ज कौन है कंपनी का? मैं नहीं हूँ इंचार्ज नहीं, आप कंपनी का तो आदमी है. कंपनी का तो आप आदमी है, कंपनी का आदमी है ना. इसलिए कंपनी का आदमी है, इसलिए मैं आपको पूछ रहा हूँ सर कि अभी तक सभी बोल रहा हूँ आपको. मेरा इतना ही बात था, आपने इतना भी खड्डा पड़ा एक दिन में आए आप, एक दिन तो देखिए खड्डा उधर पड़ा था, एक दिन तो देखे क्या बोलो, आप ही बोलो, आप एक दिन तो आके देखिए. साहब मेरा वर्क जो है उसके आगे में जाने नहीं, मेरे को इतना ही, आप उधर से भेजने के लिए परमिशन तो ले, इधर का मटेरियल सेल हुआ, एक परमिशन नहीं ले रहे थे, लेते टाइम उधर से परमिशन लिया. क्यों परमिशन? वो भी कस्टमर से परमिशन लिया, हमको रोड बनाने के लिए चाहिए बोल के परमिट निकाला और वो पूरा मटेरियल पूरा बेच दिया. मेरे को इतना ही चाहिए था, वो मटेरियल आप थोड़ा तो यूज करते थे ना, कुछ प्रॉब्लम नहीं था. आपने सभी बेच दिया और खड्डे की तरफ कौन में नहीं देख रहे. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 132 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली.
आज उत्तर कन्नड जिल्ह्या भितर नवीन 132 कोरोना केसेस मेळ्ळी. त्यापैकी कारवारात 27, अंकोला 8, कुमटा 30, होन्नावरात 24, भटकळात 11, शिरसीत 9, सिद्धापुरात 1, येल्लापूर 11, मुनगोडात 1, हाळयाळात 8 आणि जोगेडा भितर 2 असे नवीन 132 कोरोना केसेस आज उत्तर कन्नड जिल्ह्या भितर मेळ्ळे. आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्यात 50,724 कोरोना केसेस मेळिल्ले. त्यापैकी 48,332 लोक बरे झाले आणि 1,709 लोक अजून ट्रीटमेंट घेते आसात. आज म्हणल्यार उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 683 लोकांले कोरोना पायन मरण जाले. आयचा इतलक न्यूज मुघल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.